चंबड़ में शुगर मिल जे पोरियतन पारां पगारूं न मिलण खिलाफ एहतिजाज कयो वियो। चंबड़ शुगर मिल इंतजामिया पोरियतन खे 4 महीननि जूं राहतूं अदा न कयूं, जंहिं खिलाफ सवे मज़दूरनि वज़ीर रुस्तमानी, इरशाद नोतकानी, अरशद नोतकानी, आरिफ कश्मीरी ऐं ॿियनि जी अॻवाणीअ में शुगर मिल जे मेन गेट आॾो एहतिजाज कयो। उन मौके ते एहतिजाजकर्ताउनि ॿुधायो त मिल जा पुराणा मज़दूर आहियूं। इंतजामिया गुज़िरियल 4 महीननि जूं पगारूं न पई ॾे, रुगो सखणा आसरा ॾेई रवानो करे छॾे थी। करना चाहते हैं कि जो हमारी वर्करों की परेशानी है इसको दूर किया जाए और हमारा जो बकायाजात रहा हुआ है हमें वो दिया जाए और हमें कोई भी परेशानी नहीं है। सब इस वक्त देख रहे हो कि मुल्क के अंदर जो परेशानी है गरीबों का यही है, हमारा रोज़गार है इस मिल के अंदर ही। तो मिल के अंदर जो हमारी तनख्वाह रही है, हमारी यही अपील है आप लोगों से कि हमारे को हमारी तनख्वाह दी जाए। लेबर कोर्ट ऐं डायरेक्टर साहब खे असांजो अपील है सिंध हुकूमत के असांजूं रहियल पघारूं ॾिनियूं वञनि। असांजो 4 महीने जो पोएं साल जो पघार रहियल आहे। चंबड़ शुगर मिल जे असां मज़दूर आहियूं। असांजो पोएं साल जो 4 महीने जो पघार रहियो पियो आहे। वरी 2 महीने जो हिन 2020 जो रहियल आहे। साईं असांजो महिरबानी करे असांजो पघार ॾिनो वञे। त असांखे पोएं महीने जी पघार न मिली आहे। हिन महीने त चलो बाद जी ॻाल्हि आहे। असांखे 4 महीननि खां पघार न मिली आहे। साईं मुराद अली शाह खे असां इहा इल्तिजा था कयूं त महिरबानी करे साईं हेॾां असांजो बि हक़ ॾिसो। हेॾा ॿार मज़दूरी बि कोन्हे को, लॉकडाउन लॻो पियो आहे। जॾहिं निकिरूं था पुलिस वारा लठूं था हणनि, वञूं काॾे। असां घरनि जा जेके चुल्हा आहिनि इहे थधा थी विया आहिनि। हाणे असां छा खाऊं? असांखे राशन जे लाइ कुझु बि न मिलियो आहे। पोरियतन चयो आहे त शुगर मिल में पंहिंजो पगरवा आहे राति ॾींहुं पोरियो कयो आहे, जंहिंजो असांखे 1 रुपयो बि इंतजामिया न पई ॾे, जंहिं करे घरनि में फाका कशी वारी सूरत हाल आहे। पोरियतन मुतालबो कयो त नोटिस वठी 4 महीननि जूं पगारूं ॾियारे फाका कशी खां बचायो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।